जगमोहन, जगको मोहन। जग अर्थात् समाज अनि सेवाको भावले ओतप्रोत व्यक्तित्व हुनुहुन्छ जगमोहन वामी। जिगु जन्ममिति 94 साल आश्विन 8 गते केमुगल त्वालय् धाःथाय् जन्म जूगु खः। जिगु बाल्यकाल धायेमाल धाल धाःसा थन गामय् झी बांलाःगु स्कुल ला दये मरु, पाठशाला, भाषा पाठशाला छगू दु। अले उके जिमि मांनं यंकाः तये यानाबिल। व हे भाषा पाठशालाय् चाहिँ न्हापां नेपाली ब्वना, अले संस्कृत ब्वना, अले अन हे हुर्के जुल। तर 10 वर्ष दुबलय् जिमि बाः मन्त। जिमिसं तसकं दुःख सिल। दुःखय् हुर्के जुल। उबलय् जिं चाहिँ अले संगीत स्यनाबीम्ह छम्ह गुरु नापलात, मुसलमान अब्दुल खाँ धाःम्ह। वय्कलं जितः चाहिँ भजन स्यनाबी यः ला धाल। यः धकाः धया। वय्कःया हार्मोनियम नं दु निगः स्वंगः। अले जितः स्यनाबिल। भचा स्यँ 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 2-3 वर्ष तक खालि सारेगम जक याना हे सिल। परिवारको पहिचान जगमोहन मेहर कायस्थ रहे तापनि उहाँको रुचि देशसँग जोडिनुमा रह्यो। जिगु परिवारय् जम्मा तःधिम्ह काय् पाखे तक्क जम्मा न्हय्म्ह, अले चिधिम्ह काय् न्याम्ह, जिपिं जम्मा 12म्ह दु। वादे, वादेसः, चापागाउँ, चम्पापुर अनेक नामले प्रचलित जगमोहनको जन्मस्थानको पहिचान आफ्नो नामसँग जोडेर आफ्नो नाम राख्नुभयो जगमोहन वामी। गाउँमा जन्मेर सहरिया हुनु मन छैन उहाँलाई। कमसेकम रेडियोमा मेरो गीत बज्दा आफू जन्मेको गाउँको नाम उल्लेख होस् भनेर पनि यो नाम राखेको सुनाउनुहुन्छ उहाँ। बुवा केशव मेहर कायस्थ र आमा मोहमाया डंगोल कायस्थको कोखबाट नेपाल सम्बत 1057 आश्विन कृष्ण पक्ष तृतीया अर्थात् विक्रम सम्बत 1094 साल आश्विन 8 गते बिहिबारका दिन जन्मनुभएका जगमोहनको जन्मटोल भने चापागाउँको केमुगः यकुटोल हो। न्हापां यानाबलय् ला अन भजन यायेगु, उखें थुखें प्याखं स्यनेगु, प्याखं हुइगु, अज्याःगुलिं नं लगे जुल। अले प्याखं हुइगु यायां यायां उकिया अनुभवं यानाः जिं प्याखं नं स्यना। अले हानं भजन यानाः, भजन सय्काः भजन नं यक्व स्यना। सलंसः मनूतय्त स्यने दत। जि तसकं लय्ताः। जिं जक मखु, मेपिन्त नं स्यनेमाः, मेपिन्त नं सय्केमाः धइगु जितः दया दु। आः तक नं हालाच्वनागु दु, स्यनाच्वनागु दु। निकै सरल खालको गुणले समेत सजिएको सबैको मन छुने गीत सृजना उहाँको अर्को महत्त्वपूर्ण विशेषता बनेको छ। जगमोहनको लेखन कृष्णमानको संगीतमा मदन कृष्ण श्रेष्ठ र उर्मिला शाक्यको स्वरमा सजिएको छं दुःख स्यूगु खनाः जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हयेला छन्त ज्यूला मज्यूला, अर्थात् तिमीले दुःख पाएको देख्दा मेरो मन रुन्छ प्रिय, साथी एउटा ल्याइदिउँ कि हुन्छ कि हुँदैन। सौता हाल्ने कुरामा समाज कसरी सकारात्मक होला र? तर पनि यति कलात्मक तरिकाले यो गीतको निर्माण भएको छ कि सबैको सदाबहार प्रिय गीत बनेको छ। छं दुःख स्यूगु खनाः, छं दुःख स्यूगु खनाः जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हयेला छन्त ज्यूला मज्यूला, मिसा ज्यूला मज्यूला, मिसा ज्यूला मज्यूला। ज्यूला मज्यूला, छिं हे स्यू नि आः। जगमोहन वामीको आफ्नो स्वर, शब्द र संगीतमा सजिएको एउटा गीत झिंन्यान्हु माने ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमा क्वखायेगु। उक्त गीत पनि लोकले सदा प्रिय दर्जा दिएको गीत हो। यही सूचीमा उल्लेख हुने जगमोहन वामीकै शब्द संगीत तथा रमेश ताम्राकारको स्वरमा सजिएको अर्को एउटा गीत हो म्हुतुइ छता मनय् छता याये मते सिन्तली तता, जितः याकनं पार यानाब्यु। अर्थात् मुखमा एउटा मनमा एउटा कुरा नगर सिन्तली दिदी, मलाई चाँडो पार लगाइदेऊ पनि पर्दछ। म्हुतुइ छता मनय् छता याये मते सिन्तलित ताजित याकनं पार याना ब्यु, ब्यु जित याकनं पार याना ब्यु। समाजको रोचक नामहरू समेत प्रयोगमा सिन्तली, ज्ञानी मय्जु, यःमय् अनि यस्तै यस्तै नामको गीतमा प्रयोग उहाँको विशेषता बनेको छ। वामिया दबू गीति संग्रह, जुन जगमोहन वामीको एकल रचना संग्रहित गीतहरूको सँगालो हो, आज पनि खोजी हुने गीत संग्रहमा पर्ने रेडियो कार्यक्रमबाट निरन्तर गुन्जिरहने गीतहरूको यो संग्रह सर्वोच्च नेता गणेशमान सिंहले सार्वजनिक गरेका हुन्। 30 वर्ष अघि सार्वजनिक यो गीति संग्रहकै अर्को निकै लोकप्रिय गीति संग्रह लाया लामाको भाग 5 मा पनि उहाँको गायन संग्रहित छ भने गायककै रूपमा पुष्पाञ्जली भाग 2 मा पनि सार्वजनिक भएको छ। रेडियो नेपालयापिं मनूत चाःहिउ, जिं नापलात। इमिसं वा छन्त चाहिँ भोइस टेस्ट कायेगु, जिमिसं छन्त चाहिँ चान्स बी धाल। वना जिं इन्टरभ्यू बिया अथवा भोइस टेस्ट बिया। रेडियो नेपालय् वनेबलय् जि 18 सालंनिसें रेडियो नेपालय् वनेगु जुल। रेडियो नेपालय् म्ये हालेगु जुल। अले 18 सालं 22 साल तक जीवन दबू चले जुल। अनं लिपा चाहिँ जीवन दबू बन्द जुल। संगीतकार कृष्णमानको सल्लाहपछि नेपाली भाषाको सृजनामा सहभागी हुन थाल्नुभएका उहाँको सक्रियता नेपाली भजन लेखन, गायन, संगीतमा क्रियाशील हुन पुग्यो। हालसम्म करिब 300 भजन र जीवन दर्शनका सृजनाहरू समाजले पाइसकेका छन्। सुथय् जि चाहिँ अप्वः यानाः 3:30 अथवा 4 बजे, 3:45 दनिगु जुइ। अले 3:45 बजे दन, थन वयाः चाहिँ ख्वाः सिलेगु अथवा पिसाब यायेगु जुल। अनं वयाः अले लः कयाः चाहिँ भगवानयात चाःहिलेगु जुल। चाःहिलेगु नं याना। अनं वयाः छकः थिलि थ्याक्क सफा यानाः पिने छकः नं स्वयेगु, जम्मा भतिचा सफा सिफा यायेगु नं जिगु चलन दु। अले याये धुनाः अले क्वथाय् वनेबलय् जि झन्डै झन्डै 4:15 बजे जुइ धुंकी। 4:15 बजे जुइबलय् जिगु वासः नयेगु ला 4:30 बजे नयेगु यानातयागु। अले अन वने धुंकाः केही भचा डाक्टरतय्सं जिगु शरीरया निमित्त व्यायाम स्यनातःगु दु। व भचा यायेगु, अले टिभी स्वयेगु, अले टिभी गुबलें चाहिँ भतिचा मजुल धाःसा रेडियो हाय्काःसां न्यनेगु, समाचार स्वयेगु नं जिगु भतिचा चलन दु। अले थौं न्हिच्छिया समाचार छु धाइ, व छकः न्यन। न्यने धुंकाः लिपतय् 4:45 जुइ, 4:45 जुल धाःसा जि वासः वासः नयाः जम्मा तयार जुइ। अले लंलि फेरे यानाः 5 बजे जुइबलय् जि छेँनं पिहां वनी। छेँनं पिहां वनाः सरासर वनीगु क्वय् मूल गणेश, अले भीमदेव, इपिं चाःहिले धुंकाः अनं बज्रबारी वनीगु। बज्रबारीलय् चाःहिले धुंकाः अनं छकः हानं कीर्तनय् वयेगु। अले कीर्तनय् छकः दुहां वनाः इमिथाय् याये धुंकाः अनं सरासर वयाः अले हानं भजनय् वयेगु। भजन यायेबलय् चाहिँ ठ्याक्क भजन यायेथाय् थ्यनीबलय् अप्वः यानाः 6 बजे थें हे थ्यनी का। अले भजन यात। अले पञ्चभजन, नित्य भजन धयागु दु। अनं वनीगु, अले अद्वैत संस्था धाःगु पति जि कोषाध्यक्ष जुयाच्वनागु न्हापांनिसें आध्यात्मिक संस्था। व संस्थाय् जि कोषाध्यक्ष जुयाः 52 दँ दत। 52 दँ दये धुंकल। 52 दँ तक नं अथे जितः कोषाध्यक्ष हे जुयाच्वनागु दु। अन वनाः नं 10-15 मिनेट सां सत्संग यायेगु। अले अन छेँय् वयेबलय् चाहिँ अले जितः क्वाः त्वंकेगु पति ठीक यानातइ। क्वाः त्वंकल, अले भचा व्यापार यायेथाय् तयाबिया, जिं नं ग्वाहालि यानाबिया। व यानाः आः जीवन हनाच्वनागु हे खः। जितः सामाजिक ज्या व छगू स्कुलय् ज्या दु। स्कुलय् नं जिं न्ह्याबलें नं छकः छकः वनाच्वनीगु। स्कुलं लिहां वये धुंकाः अले छेँय् वल। छेँय् वयाः वया नि छितः न्हाचः नं धायेधुन। पसलय् छकः च्वन, थ्व यात। 4, 5, 6 बजे जुइबलय् तले हानं वन। पत्रिका चाहिँ स्वयेगु प्यंगू न्यागू कयातयागु दु। पत्रिका स्वल, अले वनाः टिभी स्वल, अले व हानं चाहिँ भचा भचा हिसाब किताब न्हिच्छिया हानं गुबलें बाकी जुयाच्वनी, व च्वल। वज्र सिरपाः, ललितपुर, नेपाल सम्बत 1119। थिमि कला परिषदबाट मे प्रतिभा सिरपाः, नेपाल सम्बत 1115। बौद्ध संगीत जागरण प्रतियोगितामा उत्कृष्ट रचनाको पुरस्कार 2045 साल। पेज 3, नेपाल भाषा पिपल्स च्वाइस अवार्ड, नेपाल सम्बत 1133 लगायत विभिन्न पुरस्कारबाट पुरस्कृत जगमोहन वामी सयौं संघ संस्थाबाट सम्मानित हुनुहुन्छ। जमोहन भाइले जुन चाहिँ सम्मान जिमित याःगु खः, थ्व सिंगो नगरपालिका गौरव खः। थ्व सिंगो नगरपालिका कार्यपालिका टिमं हे थ्व चाहिँ जिमि चाहिँ एकदम चाहिँ न्हू पिढीत, न्हू युवा पिढीत चाहिँ छगू चाहिँ हौसला बीगु लागि चाहिँ थ्व चाहिँ जिमि कार्यक्रम आगामी दिनय् नं जिमि हरेक थन दुगु चाहिँ स्रष्टा सम्मान अथवा चाहिँ जुन विभिन्न चाहिँ साहित्यिक सम्मान अथवा कलाकार सम्मान थ्व चाहिँ थ्व कन्टिन्यू रूपमा जिमि यानावनी। नगरपालिका तर्फं जिमि सदां चाहिँ थ्व चाहिँ थ्व प्रोसेस जिमि नापं दु। समयको परिवर्तन हुँदै जाँदा नयाँको चर्चा चम्किलो र पुरानोको स्मरण धमिलो हुँदै जाने सामान्य प्रक्रियामा उहाँको जीवन पर्नु हुँदैन भन्ने चेतनाका साथ उहाँको गीति संग्रह वामिया दबू नामले जगमोहन वामी एकल सांगीतिक साँझको आयोजना भएको छ। जीवनमा हर क्षण परिवारको साथ पाउनुभएका जगमोहन मातृभाषा नेपाल भाषाप्रति समर्पित जीवनको नाम हो भने अन्य भाषाहरूप्रति सम्मान गर्ने एवं सृजनामा तल्लीन व्यक्तित्व पनि उहाँभित्र हामी पाउँछौँ। उहाँ सांगीतिक एवं समाजका लागि निरन्तर सेवारत रहने उद्देश्यले अभिप्रेरित उहाँको जीवन सधैँ ऊर्जावान बनोस्, शरीर सधैँ शक्तिले भरियोस्, समाजको प्रेरणा र साथ सधैँ रहोस् र जगमोहन सधैँ जगको मोहन बनी उज्यालो छरिरहन सफल होस्, यही हाम्रो प्रार्थना रहेको छ।